त हेलो टूरी टूरा हो, तुमन कैसे हो रे? तुमन बढ़िया हो? काबर कि छत्तीसगढ़िया सबले बढ़िया। त आज हमन फेर खेले बर आ गे हन चारक झुनक, चारक झुनक वाले कस्टम रूम। त देखो भैया, आज के टीम ऐसे है ना रे टूरा हो कि खाल्हे पारा वर्सेस डबरी पारा। त खाल्हे पारा कोति ले बीटू डेविल हरस अभय, अउ डबरी पारा कोति ले साइबिस अंशु यूके सरकार राय स्टार। अरे दादा, अरे यहाँ का है रे? रियल वाला है का रे, राय स्टार? अरे देख तो रे। त चलो रे टूरा हो, कस्टम स्टार्ट हो गए। अउ ये वाला कस्टम में ना भाई, बड़ा गजब के लड़ाई हो रहा है, खतरीला टाइप का भाई, भैंसा गोल्लर कस उमेली घूमेला बंदा मन के बीच में, वहाँ गर्दा धुर्रा उड़ा दे रहा। अउ हाँ यार, कस्टम के ना एक ठो बस लोचा हो गए हे, अउ ओखर लिए दिल गुर्दा फेफड़ा से सॉरी मांगना चाहूँ कि एक्सपेक्ट घलो मही करत रहे हूँ अउ खेलत घलो मही रहे हूँ यार। तो ओखर लिए ना भाई, खेलो कि एक्सपेक्ट करो भाई, समझ नहीं आ रहा है। एक्सपेक्ट करे ल जाओ तो मोल कोनो कोति ले वहाँ पाछू उछू कोति ले दे अंधाधुन मुड़ी कान ला फोड़ डरे बंदा मन इखर। तो ओकरे सेती यार थोड़ा गड़बड़ी होए, तो मैं ज़्यादातर तो अपने पर एक्सपेक्टिंग डलात रहे हूँ, काबर कि समझे तो ना, तो मैं ही अपन ऊपर ज़्यादा एक्सपेक्ट करत रहे हूँ, तो फिर मोबाइल ला बगल में रख देत रहे हूँ, तो ये गड़बड़ी हो गए, तो ओखर लिए दिल गुर्दा फेफड़ा सॉरी। तो चलो बंदा मन ग्लू वॉल वहाँ घेरा लगा लगा के आगू कोती आथे, यहाँ काय घेरा रे, अला पीला नीला रंग बिरंगी ग्लू वॉल, अउ एक ठा बंदा आवत हे, यह दे रड़ रड़ रड़, वहाँ दे रे, मुंडी ल पड़ गे रे लाल वाला रे। अउ के घर एक ठा बंदा ल मैं मारे होई मन माछी खा झूम गे दू चार झन, वहाँ दे मोल पेल दे रे दादा रे, काहे रे भाई, गुड़ समझ के झूम गे तैसे लागत हे। एक झन ला मारे हो भाई, तुमन तो दू दी तीन तीन झन मारथे, रोंठैया ले लिस रे, दू दी झन घुस के मार दिस मोला। त कोई बात नहीं, चल हमर एती बंदा हे सीजी अंशु, अउ यूके सरकार राय स्टार बाँचे, मैं लपटा गे हूँ, त का कर पाथे यूके सरकार एती बर? वहाँ दे राय स्टार ला लपेट दितबे, त का चीज के राय स्टार है भाई? अउ एती फेर जाथे हर्ष आगू कोती घेरा लगा लगा के, अउ यूके सरकार अउ हर्ष के बीच में घमासान युद्ध। अउ बोला, हाँ दे, मुंडी च ला मारिस रे लाल कलर के, बड़ा गजब के। अउ यहाँ दे अंशु जाथे एती बोले, का करथे टूरा हा? ये दे गया। Double kill. त ये खाल्हे पारा के टीम में पहला राउंड चल दे हे। त का होथे गाइस, हमन आगू म देखथन डबरी पारा के, हमन तो भाई गए लुलवा गे रे, चुचवा गे रे, मार डरिस। मैं पहिली जाके एक झन ला मुंडी कान ला फोड़ डार रहे हूँ, इमन आइस नहीं यार, उखर प्लेयर मन माछी कस झूम के मार दिस मोला। तब एती बर हे बिट्टू भाई के स्क्वाड, अउ बिट्टू भाई के मूवमेंट ला देखा तो गोल्लर कस छटपटाथे, खूंटा उंटा ल टोर दी तैसे लगत हे। अरे लोहा के गेरवा म बांधे ल पड़ी बिट्टू भाई ल, यह दे रे, you round में मारी हमन ला तैसे लगत हे। तो देखो गाइस का होथे, हमर अउ एखर बीच में बहुत ज्यादा भसड़ होने वाला है अभी, एकदम खाल्हे पारा वर्सेस डबरी पारा के बीच में एकदम भसड़ माचने वाला। अउ यहाँ दे मोल परे हे, अउ हाथ मुंडी कोती ल खून फेंका गे। अब ये अंशु आगू कोती गे हे, अउ अंशु ल भर दे, वहाँ दे रे, अंशु ल लइटा दे रे, घिल्ला डरिस अंशु रे। अंशु ल मैं रुक रिवाइव करत हों एती बल्ले। अब ये ग्लू वॉल अटाइस बाहू, ये लिटा दे, अब ये मुठा म ग्लू वॉल फेंके, बहुत ज्यादा खतरीला टाइप के गेम प्ले हो गया। हाथी एक झन ला नॉक कर दे मैं, अंशु के मुड़ी पले चक के भागे के मैं कोशिश करूँ अभी। पहले वाला हटा लेता हूँ। तो चलो दोस्त हो, First blood. दोस्त, मैं एक बंदा मार दिया दोस्त, तुम लोग ने मारा है क्या? अउ कहाँ है वो पारा के टूरा मन? हरे खाल्हे पारा के टूरा मन खाल्हे कोती हे तैसे लागत हे। अब ये देख जन मोर बंदा ल भर दे हे, अउ मैं एला भर दे हूँ, मुंडी च ला पलिस रे लाल कलर के, मजा आ गया। अउ ये कोन कोती ल मारथे रे टूरा? पाछू कोती ल मारथे। कैसे गा बाबा, पाछू कोती ल मारथस गा, रुक जा। अब ये दे बाबा हरे पैक करके बैठ गए ग्लू वॉल के अंदर में, वहाँ घेरा लगा है चार पांच ठा, वहाँ दे घेरा ऊपर घेरा लगा टूरा हा। हमन ला घुसरने च नहीं देथे, लेकिन हमर अंशु यूके सरकार भी कहाँ रुकने वाला है, वहाँ दे रे पेल दिस रे, खत्म। अब ये वाला राउंड हमर हाथ में आ चुके हैं, मतलब कि डबरी पारा के टूरा मन अपन नाम कर लिस ए वाला राउंड ला। त बहुत ओपी, दोनों एक एक के बराबरी में। त देखो भाई हो दूसरा राउंड में अउ का होथे, मतलब हाँ दूसरा राउंड दोनों तरफ के। अउ वहाँ दे हमर पार के टूरा मन तो मछरी कस छटपटाथे, कांटा कांटा मार देथे, ऐसा लगत मोंगरी मछरी कस छटपटाथे, एकदम कांटा मारे के प्रैक्टिस चलत हे एती बर। अउ यहाँ दे बिट्टू भाई आगे बढ़त हे ग्लू वॉल लगा लगा के, रंग बिरंगी ग्लू वॉल घेरा लगाथे। अउ एती बर हर्ष बिलई कस ताकत हे, एकदम झपटे धुन निकलही कहिके डेजर्ट ईगल धर के। अउ वहाँ दे का कहिथे अभय भाई बहुत डैमेज दे हे, अउ वहाँ दे कोन ला निपटा दिस, हमर पार के यूके सरकार ला निपटा दे हे। अउ अलकरहा टाइप के गेम प्ले चलत हे, गोल्लर भैंसा टाइप के एकदम गेम प्ले, हुमेली खुमेला गर्दा धुर्रा उड़ा डरे हे। दोनों पार के एक एक झन बछरू मर गे हे, मतलब तीन तीन झन बछरू बाँचे हे। मैं एक्सपेक्ट करत हों तेकर सेती खड़े हों यार, का करबे यार, मैं ही एक्सपेक्ट कराए, मैं ही गेम प्ले, मैं का करना है, मतलब समझ नहीं आत भाई। तभो ले मैं अब अपन ऊपर एक्सपेक्ट करके मैं आगे बढ़ चुके हूँ। तो गाइस हो, तुमन देख सकत हो, कहाँ है रे सियान मन रे, कोंटा कांटा में लुका हो रे, खोज खोज के मारो रे, टमर टमर के मारो रे, सबो कोती ल टमर टमर के देखो, कति बर लुका है, एकदम बचना नहीं चाहिए, एकदम खतरीला टाइप के मारना है। कति है रे लइका मन रे, मारो रे, निकाल लियो, ए तिल मोल डैमेज देथे रे, मार रे, मार रे। रुक, अब महिच मारहूँ रे, एला कहाँ हे? ए पड़िस, अरे किल चोरहा, कोन हे रे अंशु किल चोट्टा, चोरहा टूरा ल नहीं खिलाना हे रे, अगले दांव रे। त हमन नेक्स्ट वाले राउंड में आ गए हन टूरा हो, अउ हर्ष भाई ल सांप सूंघ दे, एकदम ना हालत हे ना डोलत हे, शमशान घाट में खड़े तैसे लागत हे। ऊपर में का गे, दिल तोड़ देना सोनिया। अबे कौन सा ऐप के, अबे काट देंगे ऐप को भाई, ये डिस्टर्ब नहीं करने का अपन लोग को। मतलब भाई समझत हो यार तुमन, कैसे करों मैं। अउ यहाँ दे हमार गेट गिर गे रे, कौन आथे रे? चलो हो, तुमन ला आगे के सीन देखात हों रे दोस्त हो। तो चलो मैं आगू कोती बढ़त हों, एती बंदा हे तैसे लागत मोला, जस्ट बगलेच में एकदम मेडिकिट मारत तैसे लागत हे। अउ ये नॉक कर देंव, ये मुठा म फेंक के मारे ग्लू वाला बंदा हुआ थे एक झन तैसे लागत हे। अउ ये मुटका पड़िस हे, नॉक हो गया, अंधाधुन गेम प्ले हो गया यहाँ पे दोस्त हो। अउ दू झन दोस्त ला मैं मार दे हों सामने कोती के भाई मन ला, अउ बहुत ओपी तरीका से मारे हों एकदम तगड़ा वाले। अउ एकर एक झन अउ बंदा मारा चला, मौत का तमाशा देखते हैं। दो बंदा ओती देख मोर कैसे कूद काद के मारत हे, अउ मैं एती ले देखत हों। तो बंदा मन नपेट दिस वो बंदा ला। तो चलो भाई अब नेक्स्ट वाले राउंड में। तो चलो रे रेमटा टूरा हो, रेमट उमट निकलत होही, पोंछ ले रहा, मोबाइल उबाइल में चुचवा डरहू, गड़बड़ हो जी फिर। अउ ये देखो हमन मिल वाले राउंड में आ गए हैं, अउ ये बंदा मन फुल प्रैक्टिस चलात, गोली उली चलात, यहाँ दे मुड़ कान में चघ गए रे भैया, हमर मुड़ कान में मत चघू रे भैया, यहाँ काय प्रैक्टिस हे रे, मुड़ कान में चघ जाथे इमन तो रे। अउ हाँ भाई हो, तुमन ला एक ठा चीज बता दों मैं ह कि व्हाट्सएप ग्रुप में जुड़ जा रहा, डिस्क्रिप्शन में लिंक है व्हाट्सएप के। अइसने कस्टम खेलना है तो हमर मन संग तो व्हाट्सएप ग्रुप में जुड़ जाओ, ओकर बाद मैसेज करो तो हमन तुमन ला कस्टम खेला के यूट्यूब में वीडियो डल जाए करही। अउ यहाँ देती बर अंशु बिलई कस बैठे एकदम, अउ यूके सलवार, मतलब यूके सरकार यहाँ देती बर मार के ग्लू वॉल लगात हे। अउ ये दे, दे बाडी, दे बाडी मारे हे अंशु ह फुल मूवमेंट में, एती तेती ग्लू वॉल लगात हे, आन गान ग्लू वॉल लगात हे अंशु भाई। अउ यहाँ दे शक्तिमान वाला गोल घूम के ग्लू वॉल। अउ अंशु एती बर कैसे करथे रे टूरा, समझ नहीं आत मोला। अरे अंशु, कैसे करथस बे, पगला गे हस का रे? आँखी कान नहीं दिखे का बे, कोन ला मारथस रे? या, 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 देखत हस टूरा ला। अब ये दे ला घोड़ी बना दिस, अउ मैं आगे एती बर ले कवर देवा रहूँ, MP40 rapid fire, अउ नॉक कर देंव पहले अंशु, रिवाइव कर लेथों मैं, हाँ। त ये दे अंशु टूरा हा देती बर मैक 7 लेके दे बाडी, दे बाडी देथे, अउ MP40 मारे के कोशिश, लेकिन यूके सलवार, मतलब यूके सरकार भाई लपेट दिस ओला। अउ मैं ओती बर लड़त हूँ आगू कोती, अउ मैं पाछू कोती मार देथों, काबर कि मोला मालूम है, मैं ही एक्सपेक्ट करत रहे हूँ भाई। अगरे सेती ज्यादातर मैं अपने टीम के मन ला एक्सपेक्ट करात रहे हूँ, वरना फिर लफड़ा होतिस यार, तुमन देख देख के मारत रहे हो ऐसे वैसे करके। तो ऐसे हार जीत वाला बात रहे नहीं हमर गेम प्ले में, काबर कि गेम जस्ट फन, मतलब गेम मजे के लिए खेलना है और वीडियो बना के डालना है। गेम में ऐसे कोई लड़ाई झगड़ा वाला बात नहीं है। तो व्हाट्सएप के लिंक डिस्क्रिप्शन में तुमन जुड़ जुहू और भाईचारा से गेम खेले करबो, हार जीत वाले बात नहीं है। हमन हारबो तेनो ल डाले करबो यूट्यूब में, तब पक्का जुड़ जरूर भाई हमर व्हाट्सएप ग्रुप में। तो फिर चलो भाई, त हमर मन के थोड़ थार प्रैक्टिस चलत हे गाइस हो। अब ये गोली ये भकरस ले ग्लू वॉल, ये गोली ये भकरस ले ग्लू वॉल। तो चलो टूरा हमन आगू कोती आगे, तेरे बंदा है, मैं थोड़ा मूवमेंट करूँ, 1 किलोमीटर दूर ले वॉल लगाऊँ। ये दे 2 साल बाद मुख सामने में लगत हे। तो ये दी बर ये दे, दे, दे रे, बेंदरा टूरा आत हे, ला दे बाडी, दे बाडी। अउ ये दे बंदा है, इतिर आगे है, ये दादा रे, मुख सामने में हाथ दे, पोटारी के पोटारा हो गए रहिसे, गए बेचारा नॉक कर देंव मैं, हाँ। बहुत ओपी तरीका से। अउ मैं बता दऊँ, देखो टूरा हो, बहुत गरीबी चलत हे अभी, हमर मन के एक्सपीरियंस पैक घलो डाउनलोड नहीं है, समझत हो। देख भाई, हेलमेट लगा के खेले ल पड़त हे। अउ ये बा, 132 के हेड, बबल गए रे, बबा ना हो गए तैसे लागत रे। अरे, घेरा लगा के बैठ गए, बड़ा दुख है यार, बड़ा दुख है एकदम। फेफड़ा में दुख ही होथे मोर फेफड़ा में। अरे, अंशु भाई ओला लपेट दिस, तो चलो भाई, दिल खुश, फेफड़ा खुश हो गए एकदम। अब एक झन बंदा जाथे अउ ये मारूँ एला, ये का है भाई, बिना फालतू ग्लू वॉल लगा देंव। क्या लफड़े हैं भाई इधर। मैं इसको मारेगा भाई, मैं इसको मारेंगे, तुम लोग नहीं मारेंगे, मैं मारेंगे इसको। किधर है बंदे भाई, किधर है, निकल ना दोस्त। और ये बाडी 12-12 के और खत्म। ये वाला राउंड भी अपने नाम हम लोग कर दे हन भाई, हमन कर दे हन। अरे भुला जाथों यार, का कमेंट्री करत, हिंदी घुस जाथे, पता नहीं का घुस जाथे बीच में। तो चलो दोस्तों, हमर डबरी पारा के टूरा मन पांच राउंड ले ले, अउ खाल्हे पारा के मन दू राउंड में है। तो देखथन अभी दू राउंड ला अउ कौन लेथे। अगर हमन ले लेबो दू राउंड ला, तो हमन जीत जाबो। अगर उ मन अगर जीत जी, ये खाल्हे पारा के मन ह, त इखर मन के चांस बढ़ जी जीते के ये कस्टम ला। त देखो का होथे गाइस हो। अब ये दे हमार राय स्टार भाई आगू कोती बढ़त हे, नकली राय स्टार है, लेकिन अच्छा मारथे बंदा, हमें जानत हव। ये एक झन बंदा आथे, आ दादा रे, मुंडी ल छरिया डरिस रे, डॉक्टर तिर लेगो रे, पाँच छह टाका लगही ओकर मुंडी में रे। अउ ये दे यहू राय स्टार ल घलो निपटा दिस ये दादा रे। अउ मैं एती बर ले पाछू कोती ल जात हूँ, ये भाई हेडशॉट मारे रहूँ मैं, एक किल ले लेहूँ एती बर ले। तीन झन बंदा ओखर बाँचत हे, मैं पाछू कोती रोटेट मार के जाहूँ। अउ ये दे मैग 7 धरे हूँ, ये दे बाड़ी दे बाड़ी, यहाँ दे एकर पूरा मैं भाई पीठ कोती ल मारे हूँ। अउ ये दे, दे दनादन, दे दनादन, इहू नॉक हो गे। अउ ये दे एस भैंस हो गे गाइस, बहुत ओपी। मैं पूरा चारों झन ला ले डरे हूँ। अउ देखो, जब इसी बात पे लाइक सब्सक्राइब बहुत सारा, एकदम बहुत सारा, एकदम बैला गाड़ी में भर भर के लाइक सब्सक्राइब करो, समझ गए हो ना गाइस हो। तब आ गए ना हमन लास्ट वाले राउंड, या कौन सा वाला राउंड है मालूम नहीं बस, लेकिन 2-6 बढ़ोतरी में हमन छह राउंड डबरी पारा के टूरा मन, खाल्हे पारा के मन दू राउंड में है गाइस हो। त चलो संगवारी हो, मैं तुम्हारा बेंदरी मूवमेंट दिखा देता हूँ। ये बेंदरी वाले खिसखिस खिसखिस करके तुम्हारा पाछू कोती हटना है, ऐसे गुलबाल लगाना है, वैसे सस्ता नशा कर लेना हो, डेजर्ट ईगल धर के खड़ा हो जाना। ऐसे आही त एकदम भकाक ले हेड ला मारना है, मुंडी कान छरिया जाते ऐसे वाला। अब ये दे अंसुल ला पेड़ दे हे, अउ ओखर गुंडा ही कोती है, गुंडा हरे मार रे, अउ हाथ ग्लू वॉल लगा दे हे, अउ ये दो गोली मारिस मोला, अउ ये मैग 7 के सात गोली उतार दे, पूरा ओखर खतम में कर डरे। मैं दो गोली में थोड़े मरथे भाई, सात गोली में मरथे। त एती मेडिकिट मार लेथव अपन यूके सलवार नहीं, यूके सरकार, वो दोनों झन ला मार देथे। अउ ये गेम बहुत अच्छी तरीका से बोइया निकल जाथे, हमार खाता में जुड़ जाथे, ठीक है। वही ग्रामीण बैंक के खाता है, हमार खाता में आ जाथे ये वाला कस्टमर में, ठीक है। त सुनो संगवारी हो, मैं मतलब कमेंट्री करके थोड़ा ऊपर नीचे होता आवाज है। तो एक बात है कि भाई तुमन व्हाट्सएप ग्रुप में बिल्कुल से जुड़ जा रहा होगा, बल्कि इसने कस्टम खेलना है हमार मन संग ता। अउ हार जीत के कोई बात नहीं, हारबो तेन ल डाले करबो, जीतबो तेल तो बरपेली डाले करबो। तब तक के टाटा बाय बाय संगवारी हो, मिलथन नेक्स्ट वाले वीडियो में। अउ हाँ, ऐसने खेलत रहो, हाँसत खेलत रहो फ्री फायर ला। तब फिर टाटा बाय बाय।